नरी नदिया, आमा के छइहां रे, होय रे। अरे तरिया डबरी नदिया, आमा के छइहां रे, तोरे हिल झूली रेंगना, हाय रे। तोरे हिल झूली रेंगना, तू हिला फूले का। ना गुलेल गोटी मारो, ना प्रीत गोली मारो। ए साले, ए साले, बड़ा अजीब बीमारी हे। जहाँ तरिया, नदिया, डबरी डबरा दिखही, तहन मोर प्रेशर बाढ़थे। साले, जल्दी निकलो, नहीं तो भूकंप आ जाही। चाबी, चाबी, चाबी रहन दे, बाद में आके ले जाहूँ। ला, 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 ला। हैं? नवा बाइक? सारा इलाका सुनसान अउ नवा बाइक। जब से लगत रे, ये दे, ये दे। एला कहिथे किस्मत। सुनसान इलाका अउ लवारिस हालत में ये सुंदर से बाइक। तैं आज ले चिंता छोड़ दे बेटा, जग्गू दादा के रहत ले कोई लवारिस नहीं हो सके। जेखर कोई नहीं रहय, ओखर जग्गू दादा होथे। कोन जनी काय पाप करे रेहेंव। आहा, अतना आनंद आथे ना, सुकून मिल जाथे। अउ जग्गू दादा के रहत ले कोई चीज लवारिस हो जाए, तो धिक्कार हे फिर जग्गू दादा ला। चल बेटा, आज से तैं हा मोर में रहिबे। चल, चल। चल बेटा, आज से तैं मोर हो गेस। अबे, अबे, मोर बाइक, मोर बाइक, अरे कोई पकड़ो, अरे कोई पकड़ो, अरे साले मोर बाइक ला धर के ले गे हे। अरे, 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 कोई, अरे साले, धोए घलो नहीं हों, अइसे कइसे जाहूँ? एक काम करथों, बाद में धोहूँ, पहिली पहिर लेथों साले पैंट ला। बसही, बसही, अरे मोर बाइक, मोर बाइक, मोर बाइक। आज का होगे साले, कुछ समझ में नहीं आत हे, हैं? कोन दोकहा के मुंह ल देख के घर ले निकले हों, समझ में नहीं आत हे। 1 रुपया के बोहनी बट्टा तक नहीं होय हे। साले एको झन मुर्गा तक नहीं सपड़ा हे। हाँ? हाँ? जग्गू? हे साले दोकहा ला इहीच करा खड़ा होना रिहिस। बेटा जग्गू, जल्दी कल्टी मार ले बेटा, नहीं तो ये हवलदार ह हवालात में हवा खवा दिही। चल, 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 निकल ले इहाँ ले, निकलना ज्यादा अच्छा हे। चल बेटा। हाँ? जग्गू ला का होगे? मोला देख के लहुट गे साले ह। हैं? जरूर कुछ दाल में काला हे बेटा कचरू। ये साले नंगरा ह साइकिल ते साइकिल, साइकिल के चक्का तको नहीं हे एकर करा। आज मोटरसाइकिल म हीरो बन के हवा म उड़ात हे। जरूर कुछ राज हे बेटा, जरूर कुछ राज हे। आप पुलिस वाला हो का? नहीं, जमादार हूँ। साले तोला दिखत नहीं हे बे, मैं पुलिस वाले ते हे। ये ड्रेस, बेल्ट, ये टोपी सिरतोन के साहब? नहीं, किराए भंडार के। फैंसी ड्रेस में भाग ले हवं, ऐसे, ऐसे। साले, कचरू हवलदार को तू नकली पुलिस वाला समझता है बे? बछरू हवलदार? बछरू दास? अबे, कचरू दास हवलदार 420, समझे? समझ गेंव साहब। आप 420 हो। आपके ड्रेस असली हे, पुलिस वाला घलो असली हे। फेर एक बात पूछना चाहत रहेंव साहब कि आप ला 420 करते हुए एकरा के घंटा हो गे? का बोलत हस बे? नहीं साहब, मैं ये कहत रहेंव, आप ला ड्यूटी करत के घंटा हो गे कहिके। तोला का मतलब हे बे कि मैं इहाँ 3 घंटा ले खड़े हंव कहिके? तोला काबर बताहूँ बे? अरे मत बताओ साहब, बस अतना बता दो, एती रद्दा ल कोई बाइक वाला जात देखेस का? साले गदहा हस का बे? ये चौक हे चौक, अउ इहाँ हर मिनट में पचासों गाड़ी जाथे, पचासों मोटरसाइकिल आथे, समझ गे? तब साले, मैं कई ठन हिसाब रखहूँ साले? अरे साहब, हिसाब मत रखो। अरे पचासों जाथे, पचासों आथे, एला नहीं कहत हों। हाँ। मोर सिर्फ एक ठो बाइक हे, जेला एक झो चोर 1 घंटा पहिली चोरी करके इही डहर ले आए रहिस हे, हाँ, हाँ। तेला आप देखे का? का कहे? तोर मोटरसाइकिल ला चोरहा चोरी करके भाग गे? हाँ साहब, इही कोती आए हे। अउ मैं गाँव कइसे जाहूँ? अच्छा, अच्छा। ए कोती आए हे। पॉइंट हे, मामला गंभीर हे, है ना? हाँ। तोर बाइक के चोरी हो हे, मतलब चोर ला पकड़ना पड़ही। त पकड़ो न साहब। अबे साले, हाँ। मौके में जाना पड़ेगा, हाँ। और चौका मारना पड़ेगा, समझ गे? त चलो साहब। तो बैठ जाओ। चलो, चलो साहब। बैठो। हाँ। जग्गू, तो चलो साहब। माला माल हस बेटा। अब देखो, जो भी जैसा भी है, ये सब काम हमारा है और लोग तो परेशान करते हैं पुलिस वालों को। ए, रुक, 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 साहब, रुक, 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 रुक। ये दे, इही करा मोर बाइक खड़े रहिस हे। अच्छा। ये दे, चक्का के निशान हे। अच्छा। अउ मैं ओती बाहिर डहर गे रहेंव। ओती? हाँ। तोर फटफटी हा ए मेर रहिस हे। हाँ, ए करा। ठीक हे? हाँ। अउ ते ओती बाहिर डहर गे रहे। ठीक, ठीक। तो फिर फटफटी को छोड़कर क्यों गया था बे? त का गाड़ी धर के तरिया में हगे ल जाऊँ? पॉइंट है, है ना? हाँ। और कानून को सबूत चाहिए। हाँ। और सबूत वहाँ है। ओ करा जाबे। तो देखना पड़ेगा ना उसको ना भाई। और जांच जो है, हाँ। वहीं से शुरुआत होगा बेटा। ऐसे? हाँ, तो चलो, चलो। चलो। चलो, वहाँ चलो पहले। आओ, आओ साहब, आओ। देख के आहू। ये दे। साहब, इही करा खाली करे हंव। मैं तेरे को क्या कोदू दिखता हूँ? नहीं साहब। नहीं, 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 कोदू दिखता हूँ मैं, हाँ? अरे त साले, पॉइंट में सबूत कहाँ है बे? सूरा चर दे होही। सूरा चर दे होही? हाँ। तो सूरा कहाँ है? सूरा चर के कोनो डहर चल दे होही। चल दे होही? हाँ। तो सूरा चर के चल दे होही, तो कैसा चरा होगा, किधर चरा होगा, कितने सूरे चरे होंगे, किस प्रकार से चरे होंगे, किस दिशा की ओर उसका रुको साहब, सूरा छोड़ो, चोर ला पकड़ो। पॉइंट है। हाँ। पॉइंट है। हाँ। तो चलो बाइक पॉइंट पे चलो फिर। फिर बाइक पॉइंट पे? जाना पड़ेगा। हाँ। चलो। चलो। अब ऐसा है गुठलू, जो है कि सो, हाँ। है ना? हाँ। सूरा को छोड़ते हैं, हाँ। और बाइक को पकड़ते हैं। बाइक के मत पकड़ो साहब। हाँ। चोर के पकड़ो। क्या? मतलब मोर बाइक ला दिलवा दो। पॉइंट है, पॉइंट। मेरे लोकेशन से पता चल गया है कि तोर बाइक कहाँ है और चोर कहाँ है। त एक काम करो साहब, बाइक ला दिलवा दो। ऐसा? हाँ। पॉइंट है, पॉइंट। पकड़हूँ बेटा, पकड़हूँ। फिर का है, आज सुबह से बोहनी बट्टा नहीं होय, ते बोहनी बट्टा करवा, फिर देख मोर कमाल। ए साहब, ए बोहनी बट्टा का होथे? का है बेटा, हाँ। सुबह से मोर गाड़ी में पेट्रोल नहीं है, है ना? अउ चोर ल पकड़ना तो पेट्रोल चाहिए, है ना? त तोर जैसे शोषित, कुपोषित, पीड़ित आदमी मन हा भरपाई करथे बेटा। ऐसे? हाँ। ए साहब, ए ले 1 रुपया। हाँ? मोर हाथ के बोहनी बहुत अच्छा होथे। हाँ? दिन भर तोर धंधा अच्छा चलही। साले, 1 लाख के बाइक खोजवावत हस, आय? अउ मोला 1 रुपया देथस रे साले? मैं तोला भिखमंगा दिखथों बे, आय? 500 रुपया दे, 500, 500, समझ गे? अच्छा हो गे साहब, बिल्ला नंबर 420 हे, 840 रहितिस, त मोर मरना हो जातिस साहेब। पॉइंट है, पॉइंट। का करे जाए, साले ओ डहर तो हवलदार बइठे हे। अब गाड़ी ला चोरा डरे हंव, अब एला कोनो न कोनो मेर टिकाए लगही साले ला, नहीं त पाछू करही त मैं फंस जाहूं। अब एला कोनो न कोनो पहिनाए ल पड़ही। हाँ, एक जगह है, चले जाए। चल। बिहाव के बाद पहिली बार मैं ससुराल जात हंव, अउ ते अपन मइके, फेर एको ठन गाड़ी घोड़ा नइ आत हे। सब मजा किरकिरा होगे साले ला। ओती मोर दाई ददा मन बरा सोहारी रांध के रद्दा देखत होही, मोर बेटी दामाद मन कब आही, कब आही, अउ एती सिट्ठा परे हे। रंगवती रे रंगवती। अरे, का बात है राधे भाई, नवा नवा बिहाव होए, हनीमून मनाए ल जात हव का शिमला उमला? अरे, काला हनीमून मनाए ल जाबे, हैं? बड़ परेशानी हे साले, आज एक ठो बस घलो नइ दिखत हे। अइसे का? अउ तोर भाभी घलो परेशान हे। अरे, अइसन बात हे त मैं कब कमाहूँ यार? ए देख, ए गाड़ी हे, एला ले जा। अइसे भी ए गाड़ी मैं बेचइया हूँ, एकदम सस्ता, पानी के मोल में। पानी के मोल में? काबर बेचत हस ते, हैं? अरे, पानी के मोल में दे दूँ तोला, पानी के। त एक बोतल पानी के मोल में देबे का? अरे यार, अइसन पानी में नहीं बोलत हंव भाई, पानी के मोल में मतलब एकदम सस्ता में दे दूँ, मतलब तोर बर 5000। चल। 5000 में? हाँ, एकदम। का बोलथस? 5000? एकदम सस्ता कहाथे, दे दे। हाँ। अरे, सोचत का हस यार, अभी 5000 दे, अउ भौजी लेके बढ़िया घुमा फिरा, ओकर बाद आबे ना, त बइठ के हिसाब किताब देख लेबो। बने कहाथे। हाँ? ला, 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 दे। ए ले। दे। चल, जा, ऐश कर। जा, आज से गाड़ी तुम्हरे भाई। हाँ, हाँ, हाँ। चल जल्दी बइठ, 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 बइठ। एला कहिथे, सांप भी मर गे अउ लाठी भी नइ टूटिस। चल बेटा जग्गू दादा, अब 8 दिन ऐश की जिंदगी जिएंगे। मुगले आजम अनारकली। ए ले साहेब। अब ते निश्चिंत हो जा। हाँ। समझ गया? हाँ। मैं एती जात हंव, अउ ओती ले तोर बाइक धर के आ रहा हूँ, ठीक है? हाँ, हाँ। ते मेर बइठ जा, बइठ जा। पॉइंट है, पॉइंट। मोर बाइक, मोर बाइक! Police, police, police! Police, police! अबे, अबे, का होगे बे? चोर, चोर, चोर! अरे, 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 साले कोई नशा वशा करे हस का बे? हैं? कभू पुलिस, पुलिस, कभू चोर, चोर, ये सब का है यार? मोर बाइक, मोर बाइक, मोर बाइक, ओ, भगा अबे गे। साले चोर, गांजा वांजा पिए हस का बे? हैं? कभू मोर बाइक, कभी ओकर बाइक। अबे, ये सब का है बे? मोर समझ में आगे साहेब, ये जो टूरा हे, मोर बाइक में अपन बाई ला बइठार के एती गिस हे, मैं अपन आँखी में देखे हंव। अबे साले, कभी ये बोलथस एती एक झन गे हे बइठ के, कभू बोलथस एती गे हे दू झन बइठ के, आय? साले ते मोला का समझथस बे? साहब, जेन ला मैं अपन आँखी में देखे हंव, तेला बतात हंव। चोर ह मोर गाड़ी चोरा के एती गिस हे, अउ मोर उही गाड़ी ला एक झो दू झो बइठ के एती गिस हे, तेला बतात हंव। अबे साले, कंपनी में एके टाइप के हजारों गाड़ी बनथे रे, समझ गे? साले ते मोला कंफ्यूजन मत कर, ते चुप बइठ। अउ जौन तोर बाइक ला लेगे तेला मैं जानत हंव, ओ ढिड़वा हे, ओकर बर बिहाव नइ होय, समझ गे? त मोर ऊपर काबर चिल्लात हस? जानो मानो मैं चोरी करे हंव तइसे। अबे साले, ते चोरहा नहीं लपरहा हस रे साले। हैं? कंफ्यूज करता है मेरे को। चुप बइठ बे, बइठ। साले दिमाग खा दे। रंगवती वो रंगवती, रंगवती वो अबे साले चोरहा है क्या बे? देखो साहब, बिना सबूत के चोरहा ओरहा नहीं बोलना है। हाँ? का है, इंसल्ट होथे ना अपन के। Point, point. हाँ? वाह रे साले इज्जतदार, हरिश्चंद्र के औलाद, साहब, एला पकड़ लो। ई मोर बाइक ला चोरी करे साहब, पकड़ लो, पकड़ लो। ई मोर बाइक ला चोरी करके भागत रहिस साहब, अबे ए लबरा साले, का सबूत हे बे मैं चोरी करे हंव? मानत हंव कानून के हाथ बहुत लंबा होथे, पर बिना सबूत के ना, वो लुलुआ भी होथे। अबे कइसे पकड़ लिही मोला बिना सबूत के? बोल ना बे। अबे ठीक तो कहत रे साले। आय, अभी का बोले हस? एती ले ओ चोर हा एक झन बाई ला बाइक में बिठा के गे हे केहेस ना? हाँ? लेकिन ये बेचारा तो इही मेर खड़े रे साले। लेकिन मैं भागत तो देखे हंव, भागत हे खड़े, भागत हे खड़े, भागत तो खड़े। कुछ तो गड़बड़ हे साहब। गड़बड़ कुछ नहीं हे रे साले, गड़बड़ तोर दिमाग में हे, समझ गेस रे साले? साहब, हाँ? एकर दिमाग के इलाज कराओ। हाँ? चलत हंव मैं। रंगवती, ओ रंगवती। हाँ? अरे साला, अब तो मोरो दिमाग में गड़बड़ी पैदा होगे। दिमाग ला ठीक करवाए ला पड़ही। ते मोला 500 रुपया दे, मैं अपन दिमाग ला ठीक करवा के आत हंव। अभी मैं 500 रुपया दे रहेंव, तेला का करे हो? अबे साले, आय खसमाड़ू खतखुरहा, साले बेवकूफ गंवार, तोला 1 लाख के बाइक चाही कि नहीं चाही? चाहिए। चाही ना? तो ज्यादा हिसाब किताब, सोच विचार बिल्कुल नहीं कर। 500 रुपया दे, समझ गे? बाकी मैं हंव, समझ गे? अउ चुपचाप बैठ जा, बैठ जा, गधे बंदर की तरह। साले उल्लू के घुघुआ के नाती, पट। कचरू हवलदार के जो प्लानिंग हे ना, वो बड़ी से बड़ी चतुर क्रिमिनल जो हे, उहू मन बच के नहीं जा सके बेटा। शहर के गली मा जाल बिछाए जाल, अउ मैं न मोहाटी में तो मैं खड़े हंव। अबे ए, रुक, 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 बिना हेलमेट। अरे, आगू कूद, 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 एमा ब्रेक घलो नहीं हे। का कहे? ब्रेक भी नहीं हे, हैं? डबल चालान बनही बेटा। लाइसेंस देखा, लाइसेंस। अभी तो लाइसेंस बने नहीं हे साहब। लाइसेंस भी नहीं हे अउ डबल सवारी, रॉन्ग साइड। उतर, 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 गाड़ी उतर, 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 गाड़ी उतर। तब तो तोर गाड़ी जब्त करे पड़ही, तब तो समझ में आही, समझ गे ना? लाइसेंस भी नहीं हे। अच्छा, साले इतना हिम्मत। साहब, हमर अभी अभी नवा नवा बिहाव होहे। हाँ, हाँ। कुछु ले दे के मामला ल खतम करो। अइसे? अउ हमन ला जान दो साहब। बिना ब्रेक, बिना हेलमेट, बिना लाइसेंस के तुम गाड़ी चलात हो, वो भी डबल सीट, है ना? अउ तुमन ला मैं अइसने जान दो। अइसे नहीं हो सके टुरी, गाड़ी में हनीमून मनाना सख्त विरोध हे, सख्त ये बात के आपत्ति हे गवर्नमेंट ला, समझ गे? मालूम हे साहब। तोला कुछ मालूम नहीं हे बेटा, समझ गे? ये कचरू हवलदार ला सब मालूम हे। ये जो गाड़ी है, चोरी का है, और चोरी का माल खरीदना कानूनन जुर्म है बेटा। अब तुम दोनों कोई जेल जाहू, अउ उहें हनीमून मुनू, हनीमून मुनू मनाना, साले। का सबूत हे? एला तो हमन खरीदे हन। खरीदे हो, खरीदे हो। बिल्कुल सही कहत हो। फेर वो चोरहा जग्गू दादा के हाथ से 5000 में खरीदे हो। लाख रुपया के चीज ला 5000 में। वाह, का बात हे। सस्ता सौदा महंगा पड़ गे बेटा, समझ गे? काबर कि ये जो बाइक हे ना, वो चोरी के। हैं? चोरी के? तोला कइसे पता कि ये चोरी के बाइक हे? बता ना। पैंट हे। हवलदार कचरू दास ला तुमन अइसे समझ गए का? कचरू दास बिना सबूत के कोई काम नहीं करे बेटा। सबूत हाथ में लेके चलथन तब काम करथन, समझ गए? हवलदार घासीराम, सबूत पेश कर। जी साहब, जिंदा सबूत पेश करत हूँ साहब। मोर बाइक, मोर बाइक। साहब, ये पटेल के छेरी कुरिया म लुकाय रहिसे। अच्छा। गलती हो गे साहब, माफ करो साहब। हाँ, हाँ। दोबारा ऐसे नहीं करंव साहब। बिल्कुल, बिल्कुल। कस बे साले, ये चोरी के बाइक हे त हमला बेचेस काबर बे? अबे बाइक ला बेचतेंव नहीं त ससुराल काबर जातेव तुमन बे? पैंट हे, पैंट हे, पैंट हे। अब मैं चोरी के बाइक ला बेचे हंव, तैं काबर खरीदे हस बे चोरी के बाइक ला? हाँ, हाँ, पॉइंट तो है। जब ये चोरी का बाइक चोरहा बेच रहा था, ते काबर खरीदे? जरूरत रिहिस त खरीद लेन। अच्छा, जरूरत रिहिस त खरीद लेस। बेटा, चोरी करना तो अपराध ही है, लेकिन चोरी का सामान खरीदना उसके बराबर का अपराध है, समझ गए? ये तो जेल जाएगा, तुम दोनों को भी जेल जाना पड़ेगा सारा। साहब, साहब, हमन ला माफ कर दे साहब, दोबारा अइसे गलती नइ करन साहब। हमन ला का पता रिहिस कि वो चोरी गाड़ी रिहिस, हमन ला जान दो साहब। अच्छा, जान दो साहेब, है ना? चलो, कान ला पकड़ो बे। ऐसे गलती नहीं करना, है ना? अब तुम लोग जाओ, अउ उधर मस्त प्यार से हनीमून मनाओ। खाओ, कमाओ, अउ मजा उड़ाओ। चलो जाओ। हाँ साहब, चल, चलो। गाँव रहो, आय। साहब, मोर बाइक। हाँ, हाँ। ये तोर बाइक ला लेके जा, लेकिन एक बात याद रखना चुचुरू, जब कभी भी तुम बाइक में बैठ के सफर कर रहे हो और अगर पेट गड़बड़ हो गया, बाहिर डहर करना पड़े, तो बाइक के तीर में बाहिर डहर करना है। पॉइंट है साहब, पॉइंट है। ठीक है। चल रे साले कोचरू। ठीक, ठीक, ठीक। हाँ। सुन रे सारे, साले तेरे को दूसरे को बहुत ससुराल भेजने का शौक है ना? चल तेरे को भेजता हूँ तेरे सरकारी ससुराल साले। चल, चल, पूरा चल। 5 साल के लिए। चल बे, चल बे, चल। साले। अरे, होगे ना, छोड़ा ना यार। अरे हाँ ना बे। तमाशा लगा है। देखाए बर करे लगथे, समझे कर यार। तो ठीक है ना तब। चल, 2500 निकाल, पैसा निकाल। निकाल। वाह, जनम ना कभू देच नहीं है तो अइसे साले ला। हमेशा अरे, कोनो भरोसा नहीं है। अरे, निकाल। होगे ना बे। बेचे ततका मिले, 2500 अलग करके रखे। हाँ रे भाई। लेकिन ले। अरे, नहीं गिनो रे, मोला भरोसा तोर पर रे। कैसे बात करथस? बे। अबे, तो ये साले, तै साले काबर मारथस मोला? 2500 दे तो दे। अरे, हमर पूरा 2500 ला घाटा कर देस बे, साले। तोर काय घाटा करे हूँ? अबे, 5000 में बेचे हस, त 2500 देवत हस तैं। अगर उही ल 10,000 में बेचते, त पाँच तोर होतिस, पाँच हमर होतिस। कैसे साहब? सही कहे यार। महंगाई के जमाना है, तो महंगाई समझे नहीं यार। सोचे कर यार। साले हो। अब सोच ले। चोरी के सामान, उहू म साले घाटा कहत हो। मैं ले देख कैसे चोरी करता हूँ, मैं जानू। आंदे से ना कम से कम 20,000 में बेचबे, तब हमला 10,000 मिलही। कैसे साहब? बाई ह पार्लर जाथे बेटा, खर्चा इही में निकलही का, कुछ समझे कर यार। चल ठीक है, अब मोर टाइम खराब मत करो, हाँ। मोला जाना है। याद रखबे। अपन धंधा पानी चल जा। आगे धंधा मंदा मत करबे। जा, ध्यान रखबे, समझ गे? देखो, थोड़ा ध्यान रखबे यार, है ना? ठीक है यार, है ना? मोर हिस्सा। अरे रुक ना यार। तो दे ना साहब। तोरो साले चीज ही नहीं है। ये ले, रख ला। तमाशा है साले। वो तो नुकसान करवा दिस साले। ठीक, चल, चल, चल।